कुछ दिन पहला मन्नै लिरिक्स लिखण तै रिलेटेड एक वीडियो बणाई थी, जो कि थारै पसंद आई थी। अगर ना देखी हो तो ऊपर नीचे कितै ना कितै कोई ना कोई लिंक पड़्या पा ज्यागा। अर जै लिरिक्स की बणाई थी तो फिर म्यूजिक गेल भी जस्टिस होणा चाहिए। अर आज की वीडियो में म्यूजिक प्रोडक्शन तै रिलेटेड कुछ बात करांगे our new बात करांगे कि के कुछ रोड मैप हो सकै है कम टाइम में भी सही म्यूजिक बणाण का। तो सबतै पहला शुरुआत हो है लैपटॉप या पीसी और उसमें म्यूजिक प्रोडक्शन आले सॉफ्टवेयर तै, जो कि एफएल स्टूडियो हो सकै है। और इस सॉफ्टवेयर का इमेज लाइन की वेबसाइट तै ट्रायल वर्जन डाउनलोड कर सको हो। और जै प्रो वेरिएंट खरीदना है तो वो भी खरीद सको हो, 15-16 हजार का पड़ेगा। और अगर इंस्टॉल करण तै रिलेटेड भी वीडियो चाहिए तो कमेंट में बता दियो। फिर दूसरा स्टेप आवै है इस सॉफ्टवेयर के बेसिक फंक्शन सीखण का। और इस खातर जो बेस्ट चीज है वा है दृष्टिकोण प्रोडक्शंस चैनल पे 32 वीडियोज का कोर्स, जो कि देव नेक्स्ट लेवल सर नै बणा राख्या है। यो कोर्स करण के बाद थमनै बेसिक आइडिया हो ज्यागा कि यो सॉफ्टवेयर क्यूकर चालै है अर क्यूकर शुरू तै लेकै आखिरी तई बीट बणाई जावै है अर इसमें के के फंक्शन होया करै। पर सिर्फ या चीज काफी ना होवै, एक बढ़िया म्यूजिक बणाण खातर आगै भी बहुत काम होवै है, जिसमें तै पहला काम होवै है प्रैक्टिस का। तो अपणे हिसाब तै हर रोज अलग-अलग ढाळ की बीट बणा कै, मेलोडी बणा कै प्रैक्टिस करणी होवै है our new देखणा होवै है कि कौण से गाणे में जो बीट है वा क्यूकर बणी है, उसमें कौण-कौण से इंस्ट्रूमेंट यूज होए है और भी घणी ए चीज। अर हो सकै है शुरुआत में न्यू समझ में ना आवै कि किस गाणे में के के यूज हो रह्या है, तो इब यो काम भी आसान बणा द्यूँ। कुछ दिन पहला मेरे स्यामी एक चैनल आया था जिसका नाम है टीएन स्टूडियोज, जो कि गाण्या के म्यूजिक का ब्रेकडाउन करै है अर सारे इंस्ट्रूमेंट्स का नाम भी बतावै है कि किस गाणे में कौण-कौण से इंस्ट्रूमेंट यूज हो रहे हैं। और इसमें खास बात या है कि यो हरियाणवी गाण्या का ही ब्रेकडाउन करै है, ज्यूकर ढांडा न्योली आले के गाणे, सुमित गोस्वामी, अमित सैनी रोहतकिया, खासा आला चार अर अमन राज गिल के गाणे। तो या चीज भी थारी घणी ए मदद कर सकै है our new बेरा लाग ज्यागा कि गाणे का स्ट्रक्चर किस ढाळ तै बणै है अर नए-नए इंस्ट्रूमेंट गाणे में लाण के तरीके का भी बेरा लागेगा। अर इस ढाळ के और भी चैनल रेफर कर सको हो, जिनमें शुरू तै लेकै आखिरी तई बीट बणाण के प्रोसेस बताया जावै है। बाकी इस चैनल का लिंक मैं डिस्क्रिप्शन में दे दूंगा, एक बार जाकर चेक जरूर करो। अगर थम भी म्यूजिक सीखो हो तो बहुत कुछ काम का लिकड़ के आ सकै है। उम्मीद करूँ हूँ वीडियो पसंद आई होगी। इब और क्या-क्या पर वीडियो चाहिए, कमेंट में बता दियो। राम राम।